पूरा सब झन ट्रैक्टर में बैठ गए हैं, महू चघहूँ। अउ ये दे दीदी प्रसाद लेवत हे। राधे राधे संगवारी हो, स्वागत है आज के मोर नवा ब्लॉग में। तो संगवारी हो, हमन जात हन तुरतुरिया, तुरतुरिया माता के दर्शन करे बर। देखो संगवारी हो, तो हमन जात हन ट्रैक्टर में। अभी रुके है ट्रैक्टर हा। बने रहो ब्लॉग में, जाके आप मन ला दिखाहूँ वहाँ के नजारा। दिक्कत है बेटा, संगवारी हो, हमन पहुँच गेन तुरतुरिया दाई। एदे, ए मेर ट्रैक्टर हा, वही सब झन उतरत हे। एदे देखो, एदे, वहाँ दे सब झन। अउ एती बर छोटी, अउ ए सो गे संगवारी हो, तेल में पाप आए रेंगत हो। अब एती बर अभी गाड़ी आवत हे, अब पीछे में सब झन। अब एती के नजारा आप मन देख सकत हो, यहाँ पे गाड़ी है। अभी अंदर जाबो त पता चलही वहाँ के भीड़ भाड़ हा। तो बने रहो वीडियो में। अभी हमन सीढ़िया तक के चालू कर दी संगवारी हो। अब एती बेती गन्ना जूस बेचात हे। अब ए देख डरिच अउ बाबू हा, अउ वो हा गन्ना जूस ले बर जात हे। ए दे। अब एती हमर चाची हा। अब ए दे हमन गन्ना जूस पियत हन संगवारी हो। छोटी पियत हे। तहन जाबो ऊपर पी के, गर्मी लागे। दीदी, दीदी पी डरी। एती, एती, एती। देख ना, एती देख ना बेटा, कैसे देख तो, देख तो, देख तो। अब तरमूल देख ना, तरमूल देख ना, एमा। पानी टंकी, पानी टंकी। आगे हमन तुरतुरिया दाई, ये दे भीड़ है अभी बहुत। माँ बजा। सेल्फी वाले बच्चों से निवेदन है, पहाड़ी के किनारे में न जाएं। एक दुर्घटना हो गई थी, लड़का नीचे गिर गया था। आप लोगों से निवेदन है, सेल्फी के लिए अपने आप को खतरे में न डालें। ये दे। काय मम्मी? भैरव बाबा। ले कर, जा कर। माता रानी दर्शन कर का गए? अब एकर दर्शन। मेला जाबो नीचे उतर के, है ना? मेला नीचे में है ना? देखेस ना मेला ला? मेला नीचे में, अब उतर के मेला जाबो ना बाबू। का खात बाबू हो? पॉप पॉप। पॉप पॉप खाथे। Pop pop. अब एती प्रसाद उरसाद लेवत हे संगवारी हो, ये दे। अउ दीदी प्रसाद लेवत हे। ये दे आगे हमन अब अमेठी घाट में। खाना वाना अउ खा रहे हैं, यहाँ पूरा ठंडा वंडा करके अब जाबो घर। ये दे। कति दीदी? दिखा। पूरा सब झन ट्रैक्टर में बैठ गए हैं, महू चघहूँ। अब ये दे चघा थे। ये दे, बहुत भीड़ है।